अगर तुमन बोलहू कि नहीं, जवाब देना चाहिए, त ते जा बरगद के पेड़ के पास। वो 2 दिन बाद मोल बुला हे संगवारी हो, त एकर प्रपोजल के का रिप्लाई करना है, आप मन मोल कमेंट में जरूर बताओ। और ये ब्लॉग में एंड तक पूरा देखो कि का होत हे और कैसे होत हे और ये लेटर में का लिखा है। तो चलो शुरू करथन। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। संगवारी हो, आज आप मन ला मोर थंबनेल देख के ये तो जरूर पता चल गए होही कि आज मोला कोई अननोन लड़का प्रपोज करे, वो भी इतना खतरनाक कि मोर घर के सामने में जैसे ही दरवाजा खटखटाइस हे, मैं खोले हों तो मोला एक चिट्ठी मिलत हे। देखो, मैं दिखात हूँ आप मन ला। कौन? एक मिनट, ई कहाँ रे? ई का छोड़ के कौन चले गे? जानू, ते सिर्फ मोर हस। संगवारी हो, ई का मजाक हे? आज मोला एक अजनबी लड़का प्रपोज करत हे। कौन हरे, कहाँ के हरे, नाम का हरे, मोला कुछ नहीं पता। तो मैं आप मन ला पढ़ के बतात हूँ। एमे लिखा है, "जानू, ते सिर्फ मोर हस।" तो ये बहुत पता नहीं मजाक हरे कि का हरे, एकदम से समझ में नहीं आत हे। लेकिन एकर अंदर का है, मैं वो पढ़थूँ, तब जाके मोला पता चलही कि कौन लड़का मोला ऐसा टाइप के, वो भी भैया इतना खतरनाक, इतना हिम्मत करके मोर घर तक आत हे। एक बार पढ़ना तो जरूरी है। देखो कितना लंबा चौड़ा लिखा है, तो चलो मैं पढ़थूँ एक बार कि का हरे या, मोला समझ में नहीं आत हे। मोर मम्मी भी रहिस हे, सुनत रहिस हे, बाँच गयो मैं। अपर्णा, मोर नाम भी जानत हे संगवारी हो एहा। अपर्णा, मोर दिल के बात हरे। जब ले तोला देखे हव, तब ले मन में अजीब से खुशी रहिथे। भाई, मोला कब देख डलिस, मैं तो खुद नहीं जानू। फिर आगे बढ़थन, आगे पढ़थन यार। अउ का लिखा है? तोर हंसी देख के दिन बन जाथे, अउ तोर आवाज़ सुन के ऐसे लगथे कि मोर घर में कुछ हलचल होत हे। मतलब संगवारी हो, ये कोई अननोन पर्सन नो हरे, ये कोई मोला जानत हे, देखे होही कहीं, या कोई आसपास के हो सकथे, जो मतलब ऐसे बोलत हे ना कि तोर आवाज़ सुन के हलचल बन जाथे। चलो आगे पढ़थन, ये सब चीज़ बाद में सोचथन। ओकर बाद, अउ तोर बिना आवाज़ सुने मन ह एकदम बेचैन रहिथे। ठीक, जवाब दे बर तेहा 2 दिन बाद तालाब के पास जो बरगद के पेड़ हे, वहाँ आबे अउ अपन जवाब दे बर। अगर ते चाहथस, तो हमन ये रिश्ता ला आगे बढ़ाथन। ते सोचत होबे कि मैं कौन हरों, लेकिन मैं तोला अपन नाम अभी नहीं बता सकूँ, काबर कि नाम बता दूँ तो जो मैं तोला देख पात हूँ, जो तोर आवाज़ सुन पात हूँ, मैं वो भी नहीं, ओखरो बर तरस जाहूँ, वो भी नहीं मिल पाही मोला। एखर नाम से मैं तोला अपन नाम नहीं बता सकूँ। अउ मोला माफ़ करबे, मैं तोर दरवाजा में एक लइका के जरिया से मैं ये लेटर ला भिजवाए हूँ। समझ में आत संगवारी हो? एक लइका ला मोर घर के बाहर में भेज के, दरवाजा खटखटा के ये लेटर ला छोड़ के जात हे, मतलब भिजवाए गे हे। और ये फेक हरे कि रियल हरे, अब तो मोला वो भी डाउट होत हे। और जवाब दे बर मोला बरगद पेड़, यानी कि अब कौन सा बरगद पेड़ है, मोला खुद ला नहीं पता, मैं यहाँ रहिथों, ओकर बावजूद भी तो ये बोले हे कि अगर जवाब देना है तो बरगद पेड़ के पीछू में आबे और अपन जवाब दे के जाबे। मैं नहीं जाऊँ संगवारी हो, इतना सब कुछ होए के बाद में कौन जाही? मैं जानो ही नहीं, मैं नाम नहीं जानो तो मैं काबर जाऊँ? मैं नहीं जाऊँ दादा। मैं कोई जवाब नहीं दूँ, मैं बिल्कुल भी ये सब चीज़ में नहीं फंसने वाली। आज के डेट में संगवारी हो, ऐसन बहुत चीज़ होथे और ये सब चीज़ में एकर हैंड राइटिंग भी नहीं समझ में आत हे संगवारी हो, नहीं तो मोला बहुत कुछ पता चल जातिस, समझ में आ जातिस, लेकिन मैं कैसे करूँ? कौन हो सकथे? संगवारी हो, ये भी तो हो सकथे ना, मोर दिमाग ला खराब करे बर कर सकथे ये सब चीज। यार, आज तक तो मोला कोई लड़का प्रपोज भी नहीं करे हे, तो ये कैसे कर सकथे मोर जैसे लड़की ला? मैं तो कुछू नहीं करूँ, ओकर बाद भी। हे भगवान, संगवारी हो, मैं सदमा म आत हूँ अब, मोला एकदम हार्ट अटैक टाइप के लगत हे। ये एकर जवाब मैं नहीं देने वाला संगवारी हो। अगर आप मन ला लगत होही कि ये दूसरा प्रपोजल ला अइसन टाइप के करत हे, तो संगवारी हो, देखो, हर कोई के फीलिंग्स अलग-अलग होथे यार, हर कोई के मन में अलग-अलग चीज़ चलथे, अलग-अलग थिंकिंग रहिथे कि नहीं, मैं ऐसे करूँ, वैसे करूँ, तो मैं काबर दूसरा प्रपोजल ला मैं एक्सेप्ट करूँ यार? मैं नहीं कर सकूँ, मोला बहुत रोना आत। कौन हरे संगवारी हो, मोर घर तक हिम्मत करत हे, सोचो आगे अउ कुछ भी कर सकथे। ओ मोला जानथे संगवारी हो, तभे अइसन करत हे, नहीं तो नहीं करतिस। आप मन बताओ मोला कमेंट में कि मोला का जवाब देना चाहिए, मोला जाना चाहिए बरगद के पेड़ के पास कि नहीं जाना चाहिए, मोला ये भी बताओ जवाब दे बर। आप मन मोला बताना, फिर मैं 2 दिन बाद में जरूर जाहूँ, अगर आप मन बोलहू तो। अउ अगर आप मन नहीं बोलहू कि नहीं जाना है, तो फिर मैं नहीं जाऊँ। अब मैं आप मन के ऊपर छोड़त हूँ संगवारी हो, मोर मन में जो रहिस हे, मैं तो आप मन ला बता चुके हूँ कि नहीं, मैं अइसन टाइप के नहीं कर सकूँ। अगर आप मन चाहत हो, आप मन भी थोड़ा सा मोला वो दे सकथो, एक दोस्त एक नाता समझा सकथो कि नहीं दीदी ते जा करके। अगर आप मन बोलहू तो मैं पक्का जाहूँ, अउ नहीं बोलहू तो मैं नहीं जाऊँ संगवारी हो। तो लास्ट डिसीजन मैं आप मन के ऊपर छोड़थूँ कि आप मन डिसाइड करो। अब अगर पता लगाना है कि ये कौन हरे तो मैं पक्का जाहूँ, अगर आप मन बोलहू तो, नहीं तो मैं नहीं जाऊँ। अउ एकर ऐसी तैसी करे बर मैं रेडी हूँ, कैसे करना है इहू ल मैं जानत हूँ। काबर कि ये रेटिंग मोला नहीं समझ में आथे, अउ जे दिन समझ में आ गे ना कि ये कौन है, माँ कसम बतात हूँ, नहीं छोड़ों मैं ह। काबर कि मोर घर के पास आके खटखटा के जात संगवारी हो, बहुत बड़े मैटर है ये। तो चलो, मोर नेक्स्ट ब्लॉग में मैं जरूर जाहूँ, अगर आप मन बोलहू त, अउ अगर नहीं बोलहू त मैं नहीं जाऊँ संगवारी हो। अउ अगर अइसन टाइप के अउ कुछ हरकत होही त ए टाइम तो मैं सीधा ना, अब मोला पता चलही या ना चले, मैं पता लगा के रहूँ कि ये लड़का कौन हरे। तो चलो, आज के लिए इतना ही संगवारी हो, तब मिलथन मोर नेक्स्ट ब्लॉग में। बाय बाय। अभी तो मोर दिमाग ऐसे भी खराब हो गे, मोर दिमाग खसक गे संगवारी, मैं का करूँ? चलो ठीक है संगवारी हो, आप मन मोला कमेंट में जरूर बताना कि अब एकर का करना है। बाय बाय।